ये हरे आप मन के सबके लाडला नटखट भांचा आयुष रजक, जेन ह गाड़ी लेके आए भैया, अभी अभी खरीद के आइस हे। कहाँ ले लूट चोरा के लाए का? हैं? कहाँ चोरा के लाए हस? देख, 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 चोरा के लाए हँव कहत हे। काखर ले चोराए हस? हैं? काखर गाड़ी ले चोरा के लात हस? कोन दिस, नानी? नानी दिस? कोन दिस हे? हैं? मम? मुँह से बोल। ले चला के देखा तोर गाड़ी ला। चला ना अभी मैं। अरे, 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 उधर चला, ओती, ओती चला। अरे, ए, देख, देख भैया, एक्सीडेंट मत करबे। ले, ले, अब वो गाड़ी में चढ़त हे, देखत हे, देखत हे, देखत हे, एकर उपदरई ले। हैं, आज ये गाड़ी के ना चक्का तक नहीं बाँचे। चोरा के आए हवय आयुष, अब मोला देखावे लाथे। अब एक, आप मन ल बतावत हँव, एक गाड़ी के ना शाम तक के चक्का तक नहीं बाँचे। अइसन अइसन गाड़ी कई ठन, दसों बीसों ठन हो गइस होही। जहाँ भी जाए गाड़ी, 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 गाड़ी। मोबाइल में भी देखही त गाड़ी, अउ कहीं जाए भी लेही तब भी से गाड़ी। एला गाड़ी बहुत पसंद हे, अउ ये गाड़ी लेके लाए हे, अउ एकर चक्का तक नहीं बचे ना। अगर लेके लाबे शाम तक के कुछ चक्का वक्का कुछ नहीं बचे, एकर पार्ट्स सब अलग अलग मिलही। अभी देखो, बहुत प्यार से चलात हे। जो भी नियम हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे, ओकर अनुसार से हम पूजा विधि विधान करे हन, है ना। अउ आयुष के लिए छोटे कन गेड़ी खापे हमन। बता आयुष, आयुष, गेड़ी खापे हन? मामा मन ल बता। खापे हन कहते, अउ गाड़ी दिखा दे मामा मन ल। हाँ, ये गाड़ी, अउ अपन गेड़ी दिखा ना मामा मन ल, जा लाबे। ये आयुष के गेड़ी, देखा संगी हे, एक ठन कहाँ हे यार? एक ठो हे, तो दुनों ला ना भाई, देखत हे, ये गेड़ी खपवाए हे भैया, गाड़ी हे गेड़ी। अब देखा संगी हो, देखा, देखा, आयुष के गेड़ी तैयार हवय। सुबह सुबह उठ के जेला मैं बनाए हवं, जो हमर परंपरा हे पूजा पाठ करे के। गेड़ी अउ गाड़ी दुनों एखर रेडी हे। चढ़े तो सके नहीं, लेकिन जो बचपन के हे, देखा, देखा, नटखट। जो बोलबे, ओला कॉपी करे बर पूरा फट ले तैयार। मामा मन ला हाय कर, हाय कर मामा मन ला, टाटा। हाँ, मामा कही। मामा, हाय मामा कही।